बार बार कहल करतन ये बाबू लोगन हमार मड़ैया बना दो लोगन, लेकिन बाबू लोगन के कोनो चिंता नहीं थी कि दादा कहाँ रही हो, वही घरवा में मऊ के रखले बा लोग। ए हीरामन का मर्द आवत तबानी। अरे मर्द ही तबा सब इधर छिटैले रही का कहत हमार मड़ैया नहीं बनैबा लोगन। अब तोर मरैया बने लागल। अरे मर्द सीजन बरका भाई बताओ करीमना कहाँ बा? करीमना अक्का हमसे मरले रहे, भूखा डरले रहे पैसा खातिर। पैसा खातिर हाँ के? कहा तो पैसा दो हम जाए इंदुपुर के मेला। अरे मन मेला तो लगले भाई बतिया सही है, जेठ बड़ भाई है वो हाँ। तो दिया लगाओ के हाँ पैसा का करी 100 रुपया दूसरे से मांग के दिहली। ओके हाँ। अच्छा ये बताओ ओके तो दे दिया हाँ। हमार नहीं कुछ लगेला। आता हमारे लगवा नहीं रहे, दूसरे से मांग के दिहली। अच्छा उ मरले रहे जियरा झांझर तो कब ले आई हो? अब गोइल में देखा तो कबला कावेला। एकदम कब का गइल हो? अरे बड़ी सवेरे में गोइल है, सवेरे गइल बा? सवेरे गोइल बाबू। आज भाई देखो कहो दादा है का आ गए देख लो। करे ई का कइले बाड़े? एहे मर्द का भइल हां कुछ नहीं भइल, इनका बहन जो भेटइहे तब न बतियाई, तनको बन से कहीं भेटा ये गया। रे के भेटाई तो बतियाई ए, रे कैसे झगड़ा बड़ा कैले तो मारपीट कइले का? हाँ मर्दे हो गइल है। काहे खातिर के रे? अरे झगड़ा भइल है, जान लो खिरकोचना से। अच्छा अब हम अहुआ गोरा तनी लो पावा तनी हाँ। तब मारा तनी सरऊ के 10 लाठी। अरे बताइबो ये करबा सोच मारा कर तनी मारा। रे भाई हम देखा तनी पीट के यही करा तो कइले बा ते बताइबे रे मेला कर बताओ बड़ा कर पहुंच कौन मरला से ते ए मर्दे कहत मानी खिरकोचना से भइल है झगड़ा। ले लाठी ले तो ले चली तो काहे मरला से रे? अरे ये उको दोस्त होई। हां नहीं हमार दोस्त ई नहीं कतलिए के बा बाका। अरे बहुत निम्मन हो। बहुत हरामी है रे। हां हमार दोस्त नहीं बा झगड़ा में जान चलो। तोरा तो बिना दोस्त के पिटाइल बड़ो। सुन तोरा इस तरह कहीं छेड़खानी कैले हो। हां कहीं छेड़खानी कैले हो। नहीं हो दादा बतिया आखिर बोल, हम बताओ, बताओ। कहीं छेड़खानी नहीं करी। हाँ। खिरकोचना रहल है, हम गईनी है मेला में जिलेबी लेत रहनी है, अच्छा तबले ओकर मौगी आ गइल है। कल मौगी हाँ खिरकोचना तो संगवे रहले का? कहीं से आई है बेटा अच्छा। गइल है, बस परिचय हो गइल है। कोचना संगवा हम कहते नहीं खिरकोचना के रहले। मौगी से अच्छा आ तब दोनों जने यही तरह हथवा जोड़ा के लगनी है जा घूमे। हाँ। अब घूमता रहनी है तबले वहां जो खिरकोचना आ अरे गइल। मारे साने के मारी में हरारू ले घूमत और कहत एकर पूजा करी मारी नहीं था मार के दे पूजा करी एकर। अब रे आगे खुशखबरी दादा से भैया से बतिया बताना ओकरे में हरारू के हाथे में हाथ ले घूमत ना आगे खुशखबरी बतिया बताना। हम मेला करी, हम मेला में जाके हाथ यही जोड़ा के खातिर जोड़ा भैया से पैसा मांग ले। ए भैया ए तरह मेला में जाए के चाही, लेकिन ए तरह के नाई के एक साथे करे के चाही, हाथ जोड़े के नाई चले के चाही। हमार कमेटी IPS चैनल हो, आई पर आप लोग सब फॉलो करी, कमेंट करी, शेयर करी। हमन से जबर भी गलती सही भइलो के गलती सही के माफ करी। जय हिंद जय